नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। जी हाँ संगवारी हो, गणेश उत्सव के जो तैयारी हे अभी शुरू हो चुके हे। आप मन देख सकत हो, मैं अभी जो है हमर छत्तीसगढ़ के जो है, यदि हमन बात करन दुर्ग जिला के अंतर्गत मूर्तिकला ग्राम थनौद में हवन, और यहाँ के जो मूर्तिकला के यदि हमन बात करन, ना केवल छत्तीसगढ़ में और छत्तीसगढ़ के बाहर जो है काफ़ी जो है मूर्ति इंखर मन के जाथे और ऑर्डर जो है आथे बाहर बाहर से, अन्य राज्य मन से। तो हमन ये गांव में आए हन और जानबो इंखर जो मूर्तिकला जो ग्राम है ये थनौद, कैसे टाइप के जो है मूर्ति बनाथे, कब से बनाथे और का का विशेषता है ये गांव के बारे में विस्तार से जानबो संगवारी हो। काबर कि ये जो गांव है थनौद गांव, छत्तीसगढ़ में तो सबसे ज़्यादा यदि हमन बात करन मूर्तिकला के नाम से बहुत ज़्यादा प्रसिद्ध है। तो विस्तार से हमन चर्चा करबो भैया मन से बनाथे। और गणेश उत्सव के यदि हमन बात करन छत्तीसगढ़ में तो धूमधाम से हमर छत्तीसगढ़ में मनाए जाथे। छत्तीसगढ़ के अलावा जो है अन्य राज्य मन में घलोक जो है गणेश उत्सव के तैयारी जोर शोर से चलत हे। तो अभी जो है आप मन देख सकत हो बड़े बड़े जो है गणेश मूर्ति आप मन ला नजर आत होही, शुरुआत हो गए बनाए के, अभी पेंटिंग होना बाकी है। तो हमन हा देर न करते हुए सीधा भैया मन सन गोठ बात करथन और जानथन कि ये मूर्ति कैसे बनात हे, का है एखर मन के विशेषता तेला। भैया, आप मन के तो पहली स्वागत है, जय जोहार। का नाम है? टीकू कुंभकार। जी जी। भैया, ये बताओ, आप मन हा ये जो मूर्ति बनात हो, आप मन ये बताओ कितना फीट के होही ये? ये लगभग 7 से 7.5 फीट। 7 से 7.5 फीट। जी जी। कब से बनात हो मूर्ति आप? ये मोर मामा के पंडाल हरे। मैं बचपन से मोर लगाव रहिस हे, गाँव में मूर्ति, छोटे छोटे मूर्ति बनात रहे हूँ। तो फिर मामा ह मोर कला ला देख के कि ये आगे बढ़ सकथे, ऐसा करके मैं जब परिस्थिति के अनुसार पढ़ाई नहीं कर पाया, तो फिर मैं मामा के पास आया काम सीखे बर। फिर यहाँ काम चालू करे, तो यहाँ मामा बतात गिस कि ऐसे मूर्ति बनाथे, वैसे मूर्ति बनाथे। तो आज ओकर बदौलत मैं ह एक अच्छा, मतलब, मूर्ति बना लेथों। जी जी। भैया, यदि बात करा मूर्ति जब बनाए के शुरुआत करथो तो का का जो है इसे जरूरत पड़थे, तेला आप मन विस्तार से बताहू, कतेक मेहनत लगथे बनाए में? एमे बहुत से सामान के जरूरत पड़थे, जैसे मिट्टी, मिट्टी तो हमर गाँव प्रॉपर थनौदे से मतलब लाथन, और मार्केट से भी बहुत सामान आथे फिनिशिंग के, जैसे लकड़ी भी मतलब पास के गाँव से, मतलब आरा मिल से, और खीला वीला पूरा मतलब मार्केट से सामान लगथे, बहुत खर्चा आथे मूर्ति बनाए में। जी जी। अभी जो आप मूर्ति बनात हो, ये एखर ऑर्डर कहाँ के हरे? ये ऑर्डर हरे धमतरी के। जी जी। अच्छा, चलो ठीक है, धन्यवाद भैया। अउ भैया मन सन गोठ बात करथन, आप मन अपन शुरुआत कर सकत हो बनाए के। तो संगवारी हो, देख सकत हो आप मन हा गणेश भगवान के ये जो मूर्ति है, काफ़ी भव्य नज़र आत हे और ये धमतरी जाही कहात हे। और अभी हमन बात करन तो अभी पिछला 2 साल से जो है कोरोना काल के जो है एक मार झेले हे मूर्तिकार मन हा। यदि बात करन तो जो प्रशासन के जो गाइडलाइन आए रहिस हे कि बड़े जो है मूर्ति के जो है बनाना नहीं है ऐसे करके, और कई झन मन हा जो है बड़े मूर्ति बना चुके रहिस हे, ओखर बाद जो है ऑर्डर ये मतलब प्रशासन के आदेश ऐसे कि बड़े मूर्ति नहीं बनाना है, तो ओखर वजह से काफ़ी मतलब नुकसान भी हो है। भैया, आप मन के तो पहले अपन नाम बताओ, कब से बनात हो? मोर नाम किशोर कुमार है। जी। मैं ग्राम कुसमी रथों। जी। और ये भैया के पास, मोर भैया है, तो मैं 20 साल हो गए ओकर पास काम करत मोला। जी जी। भैया, आप मन जैसे ये मूर्ति बनात हो, कैसे टाइप के जो है शुरुआत करे जाथे मूर्ति बनाए के, एला आप मन बताहू शुरुआत। शुरुआत सबसे पहले हमला लकड़ी जरूरत पड़थे। लकड़ी से हम पूरा पाटा खोजथन, खीला जरूरत पड़थे। खीला से खीला पूरा ओकर स्ट्रक्चर बना के पूरा पेरा बांधथन। ओमे सुतली जरूरत पड़थे। पूरा सुतली से पूरा पेरा बांध बांध के कई बोझा पेरा ये अलग लग जाथे। पेरा के बाद मिट्टी लगाथन, ओकर बाद फिर मिट्टी लगाथन। ये जो है ना छरछरहा, जी, जी। इसको बनाते हैं पेरा से, इसको बना के इसमें शेप देते हैं इसको। अच्छा। उसके बाद मिट्टी लगाते हैं। जी, जी। जैसे आप मन अभी ये मूर्ति जो बनात हो, के फीट के होही? ये मूर्ति है 7 फीट के। 7 फीट के है। लगभग अगर ये मूर्ति ला आप मन इहीच ला पकड़े रहो तो के दिन लग जाही बनाए में? अब वो तो नहीं बता सकन, काबर ये मूर्ति में 10 आदमी 10 प्रकार के फिरना है। कभी एमे मूर्ति, कभी वो मूर्ति। अच्छा, मतलब टोटल बनावत है मूर्ति 15 दिन लग जाही। अच्छा, 15 दिन इहीच में भिड़हू तब हाँ, हाँ, अकेला भी रहते। अच्छा, अच्छा। भैया, अभी जैसे हमन बात करन तो आपके यहाँ के जो मूर्ति है छत्तीसगढ़ में तो जाथे ही, छत्तीसगढ़ के अलग-अलग शहर मन में, गांव मन में, छत्तीसगढ़ के बाहर यदि बात करन, कौन से राज्य में ज़्यादा जाथे, कौन-कौन से राज्य में? ज़्यादा जाथे उड़ीसा, झारसुगड़ा है, संबलपुर है, गोंदिया भी, गोंदिया के दुर्गा का ऑर्डर है। जी, जी। बाहर में, छत्तीसगढ़ से बाहर में। जी, जी। तो देख सकते हो संगवारी हो, आप मन ह यहाँ के जो भैया अपन बताइस हे मूर्ति के बारे में, कैसे बनथे, का है तेन ला। और भैया है, ओखर मन सन भी हमन ह गोठ बात करथन। भैया, आप मन ह तो अपन सबले पहली नाम बताहू और कब से बनात हो, बताओ। मोर नाम शिव कुमार चक्रधारी है। वैसे मोर मूर्ति बनाए के जोन शुरुआत है, वो ह 1986 से ये मोर शुरुआत है। जी, जी। और तब से अभी तक लगातार, मतलब, ये मूर्ति के काम में, मतलब, कार्यरत हूँ। जी, जी। कौन सिखाए है आप मन ला, कैसे टाइप के सीखे हो, एला बताहू आप मन ह। मैं जब जैसे पढ़ाई छोड़े हूँ, मतलब, यहाँ, ये मोर मामा जी। जी। तो ये हम बोलथे कि अपन मूर्ति के काम करत हन, तो भांजा चल वहीं। फिर वहाँ मूर्ति बनाए के काम करबे। फिर मैं यहाँ आया हूँ, ओखर बाद फिर बनाए के शुरू करे। फिर 3 साल तक यहाँ रहे हूँ। जी। 3 साल के बाद फिर मैं यहाँ से कुछ कारणवश राजनांदगांव चले गए। फिर राजनांदगांव में अपन पर्सनल दुकान लगाया। जी। फिर 3 साल वहाँ करे हूँ, 1 साल उतई में करे हूँ। फिर वहाँ से वापस आए तो रिटर्न तकरीबन कहना चाहिए 25 साल हो गए। जी, जी। ये थनौद में अभी तक, मतलब, ये यहाँ अभी जोन भी यहाँ के कार्यक्रम है मूर्ति बनाए के, वो है एक मोरे माध्यम से कहना चाहिए कि एक मेन कारीगर के रूप में मैं अभी हूँ। अच्छा, मेन कारीगर के रूप में आप यहाँ थनौद में जाने जात हो। हाँ। जी, जी। भैया, यदि बात करें तो ग्राम थनौद जो है अपन आप में एक मूर्ति कला जो है ग्राम के नाम से जो है प्रसिद्ध है और कहते हैं कि ये गांव में लगभग अधिकतर जो है गांव में मूर्ति कला जो है बनथे। हाँ। शुरुआत यदि बात करें, कतेक साल पहली के यहाँ जो है शुरुआत होय रहिस बने के, पूरा गांव के बारे में भी बताओ आप मन। और वैसे तो अब मामा जी बहुत बचपन से करत रहिस, तकरीबन यहाँ 40 एक साल हो गए। वो समय ये गांव में मूर्ति बनत नहीं रहिस। जब मामा जी शुरुआत करिस तो वो समय अकेला ही मूर्तिकार रहिस। ओखर पहली नाना जी करत। मामा जी के नाम? श्री बालम चक्रधारी। जी। और एकर पहली नाना जी करत रहिस, आदरणीय ब्रिज चक्रधारी। फिर वो कार्यभार मामा जी के खंधा आइस और आज वो काम सुचारू रूप से अभी तक चलत है। लगभग अभी के घर में अभी मूर्तिकार होइस हे बनाने वाला? अउ यहाँ गांव में से कोई नहीं बनात रहिस हे, पर सीख सीख के, मतलब, अभी ऐसे हो गए कि यहाँ 30-35 मूर्तिकार के पंडाल है। जी, जी। और सब अपन वही मूर्ति काम में लगे हैं और अपन जीवन यापन करत हैं। जी, जी, बहुत बहुत धन्यवाद भैया। भैया, आप मन बताओ, आप मन के का नाम है, कब से मूर्ति कला के ये लाइन से जुड़े हो? संगी हो, सबले पहले तो जय जोहार। मोर नाम रामचंद्र कुंभकार, ग्राम गुरेदा है और मैं यहाँ तकरीबन 2011 से जुड़े हुए हूँ। जी, जी। हाँ। भैया, अभी तो आप मन ये बताओ, विगत 2 साल से तो अभी कोरोना काल के दौरान कहीं ना कहीं एक मूर्तिकार मन ला एक जो घाटा हो है, जो प्रशासन के जो नियम रहिस हे, पंडाल मन में बड़े-बड़े जो है गणेश, नवदुर्गा ऐसे नहीं बैठाना है करके, तो 2 साल एक दर्द झेले है मूर्तिकार मन हा। वो दर्द ल थोड़ा बताहू आप मन हा, कैसे टाइप के जो वो 2 साल आप मन हा जो है नुकसान उठा हो ओखर बारे में। अब ऐसे भैया कि जैसे सरकार ह गाइडलाइन दे दे रहिस हे, तो वो कोरोना काल लगे के बाद पूरा लॉकडाउन हो गए और लॉकडाउन लगिस ओखर बाद में तो कामे नहीं है। जी। और जो सब पहले अपन गर्मी में बना के रखे, आप देखे भी हो, जी, जी, मूर्ति हवे, और वो मूर्ति मन सब गाइडलाइन सरकार के आइस हे, ओखर बाद में सब मूर्ति मन माढ़ गए। माढ़े के बाद में सब छोटे-छोटे, अब कई ग्राहक मन का है, नी मघान, गाइडलाइन आ गए, गाइडलाइन आ गए, नी मघान, ऐसे करके सब मना कर दिन। तो हमारे बहुत बड़े मूर्ति मन माढ़ गए और जो हम कमा रहे हैं, ओकर मतलब भुगतान भी नहीं हो पाइस। जी, जी। तो खर्चा पानी दुनियादारी सब बर अपन थोड़ा कमजोर हो गए। जी, जी। भैया, यदि बात करें आपके ये जो जगह में शुरुआत के यदि बात करें, कम से कम में कितना प्राइस है एक मूर्ति के और आखिर ज़्यादा से ज़्यादा में? अब जैसे भी मैं आप ला बताऊँ कि कुछ राहत है, है ना। अब प्राइस के आप बात ला बोले तो वो जो ग्राहक मन है वो हमला भरपूर प्राइस नहीं दे पाते, जैसे अपन मन बनाते हैं पहले। जी, जी। तो एक मूर्ति जैसे 5 फीट के 30,000, 35,000 में जात रहिस हे, तो आज के डेट में वो मूर्ति 15,000 में जात हे। अच्छा। ऐसे है, लगभग में 15,000 है, ऐसे है। तो उतना अपन मतलब ये नहीं मिल पाता प्राइस है। जी, जी। हाँ। भैया, आप मन हा ये तो गणेश के मूर्ति, अभी गणेश उत्सव के जो है तैयारी चलत हे, तो हमन ला लगातार जो है गणेश के मूर्ति देखे बर मिलत हे। एखर अलावा अउ का का जो मूर्ति बनात हो आप मन हा? हमर यहाँ के तो दुर्गा है, गणेश जी है, सभी भगवान के मूर्ति बनाथन, जैसे सीमेंट के भी मूर्ति बनथे हमारे यहाँ, है ना, और लक्ष्मी भी बनथे, सब चीज़ के मूर्ति बनथे हमारे यहाँ। जी, जी, हाँ। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया। और हमारे बीच में अउ एक झन भाई है, ओकरो सन बात करथन। भैया, आप मन तो सबले पहले अपन परिचय बताहू और अभी का करथो आप मन एखर अलावा वो? मोर नाम केवल चक्रधारी है। जी, जी। मैं अभी पढ़ाई करत हूँ। पढ़ाई के साथ साथ ये काम ला भी सीखत हूँ। जी, जी। के साल हो गए अभी आप मन ला ये जो मूर्ति कला के क्षेत्र में? मोला अभी 3 साल होए भाई। 3 साल हो गए, जी, जी। कैसे टाइप के जब बनाथव आप मन ह, तो का चीज़ के जो है प्रमुख ध्यान रखे ल पड़थे? यदि बात करन, कैसे तो है ध्यानपूर्वक कहीं ना कहीं ये मिट्टी के जो है आप मन मूर्ति बनाथो, तो टूटे उटे के भी थोड़ा डर उर रहत होही। कैसे टाइप के एकदम बारीकी से काम करथव, अब बताहू अनुभव। अब जैसे अपन पहली तो अपन बत्ता ठोंकथन। जी, जी। बत्ता ठोंकथन त अपन जैसे एक लकड़ी लगाना है, ओकर जगह हम दो लकड़ी लगाथन। अच्छा। हाँ। जी, जी। तो देख सकथो संगवारी हो, काफ़ी जो है भैया मन के जो मेहनत है, और ये जो मूर्ति मन आप मन देखत हो, मोर कैमरामैन ला मैं कहना चाहूँ कि एक बार बढ़िया से जो है पूरा ये मूर्ति के जो है झलक दिखाना चाहतिस ओमन ह। संगवारी हो, यदि हमन बात करन तो यही जो मूर्ति जब आप मन देखत हो तैयार होही, ओकर बाद तैयार होए के बाद जब साज सज्जा के साथ एमन पूरा ओके हो जाथे, तो एक जब पंडाल में जब जाथे तो एक खूबसूरती जो है देखते ही बनथे। और ये जो कहीं ना कहीं भैया मन के जो है हाथ के जो है जादू, ये तेखर बदौलत ये जो मूर्तिकार है, जितना भी मूर्तिकार है, यदि हमन बात करन छत्तीसगढ़ या छत्तीसगढ़ के बाहर कहीं भी, तो मूर्तिकार मन के जो हाथ में कहीं ना कहीं एक जादू रहिथे, जो अपन हाथों के माध्यम से वो जादू ला हमर मन के जो है बीच में लाथे, सुघर सुघर कलाकृति के जो है हमन ला झलक दिखाथे। तो इखर मन के जो योगदान है, इखर मन के जो प्रयास है, कहीं ना कहीं एक सराहनीय प्रयास है। तो हमर ये वीडियो कैसे लगिस, हमर ये इंटरव्यू आप मन ला कहीं ना कहीं ये ग्राम थनौद के बारे में भी आप मन ला जानकारी मिलिस होही ये वीडियो के माध्यम से, कैसे मूर्ति बनथे ओला भी आप मन जाने हो। तो संगवारी हो, हमन ला अभी के लिए विदा दव। आगू घलोक हमर अइसन नवा नवा वीडियो लेके आवत रहिबो। चैनल में यदि नवा हो तो चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो, मोर मितान के चैनल ला मया दुलार बनाए रखो संगवारी हो। मिलथन नवा वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं दिलीप कुमार, कैमरामैन सविनय देवांगन के साथ, ग्राम थनौद, जिला दुर्ग।